वशिष्ठ जी से पूछनी कि गुरु जी तनी देखी पतरा में कि राम हमार राजा कौन कौन सकत है। कहले कि आज रात हो जाएगी, कल 10:15 बजे राम राजा बने के मुहूर्त लिखत पतरा में हमरा। कहले कि देश विदेश में हलचल मचा दी, कहवा दी कि राम कल भी हने राजा बनी है। अब राजा लोग में हलचल तो मच गई, देवता लोग में हलचल मच गई। देवता लोग के जब पता चलल कि यदि राम राजा बन जाता तो पपियन के विनाश के करी। सब जना मिल के माई सरस्वती भी जाके आग्रह विनती गुहार करत लोग। का कहत लोग टेंगारी चाचा सुनत ताने तारे जीवन में ऐसा गीत ना मिलल हो सुने के ना कबो मिले कि हे मायम्बे हे जगदम्बे अरे सुन लो मेरी पुकार, बीच भंवर में पड़ी है नैया, अरे मैया करो किनार, कहीं मेरी नाव न डूबे, कहीं पतवा न डूबे, कहीं मेरी नाव न डूबे, कहीं पतवा न डूबे। माई सरस्वती भी जाके सब देवता लोग कहता, अरे मात पिता तू मेरे संगी साथ तिहारे, बीच भंवर में पड़ी है नैया, मैया करो किनारे, कहे शिकारी मैं हूँ नारी, अरे कहे शिकारी मैं हूँ नारी, तुम ही पालनहार, कहीं मेरी नाव न डूबे, कहीं पतवा न डूबे, कहीं मेरी नाव न डूबे, कहीं पतवा न डूबे। माई सरस्वती जब इतना बात सुनो तारी तो कह तारी कि काम हमारा से ना होई, राम राजा बन जाई है ते में केहू के दिक्कत होखे के ना चाहिए। बाकी फिर भी रउरा सब इतना श्रद्धा से आई बनी और रउरा सब अपना अपना धाम पर जाई। हम प्रयास करो तनी कि राम काल भी हने राजा ना हुई है, रोके के प्रयास हम कर देता। तो राजा के दरबार में एगो दासी रहली जेकर नाम रहे मंथरा। मंथरा के माई सरस्वती तनी मनी नोट ढीला कइली और माई के कई सबसे राम जी के बेसी मानत रहली। के कई के बाह पकड़ के आ दासी मंथरा जाके कहत रही का फड़कावे खातिर का कहत दगाबाज रानी जी हो, ये रानी अरे दगाबाज ये रनिया ए रानी के कई ध्यान तो हम जन कहते हैं कि तोहरो अरे तोहरो राजा जी हो गइले दगाबाज ये रनिया, अरे तोहरो राजा जी हो गइले दगाबाज ये रनिया, दगाबाज रानी जी तोहरो राजा जी हो गइले दगाबाज ये रनिया, रानी के कोई पूछा तरी कि का भइल बा बताओ, काहे इतना हमारा राजा के प्रति ते विरोध में बाड़े।
मंथरा कहती है राजा चलल एगो चाल, राजा चलल एगो चाल, भरत के भेजल ननिहाल। राजा चलल एगो चाल, भरत के भेजल ननिहाल। देखी हो रानी बात जो समझाओ तनी समझी हो कि बिहन राम जी तोहरो राजा जी हो गइल दादा के कई कह तरी के लोगवा झूठ नहीं खा कहले ना राम के हम सबसे बेसी मानी ले और राम हमार राजा बन जाई है हां तो हमारा का दुख बरे ओइ जे के कई कह तरीका कि लोगवा साच कहेला बानी बानी, लोगवा साच कहेला बानी, अरे लंगड़ी कुबड़ी औरी कानी लोगवा साच कहेला बानी, लंगड़ी कुबड़ी औरी कानी, अरे तीनों होली सहारा में खइबो मार कुबड़े, होली सहारा में खइबो मार कुबड़े, तीनों होली सहारा में खइबो अरे मार कुबड़े। राम के प्रति भड़कइबे तल्ले हम जिभिया उखाड़ खइबो मार कुबड़े, उखाड़ खइबो मार कुबड़े। तरीके कोई कि यदि राम के प्रति भड़कइबो त जिभिया उखाड़ ले, जिभिया उखाड़ क तरीक मंथरा के अबेला समझावत तनी नहीं खुद समझो ना बुझबू तहार दसऊ हो जाई दूध के माछी बन जाई के कोई के तनी मनी दिमाग में ई बतिया ढुकता कि कुछ न कुछ बात बा तबे नु कहतिया। मंथरा से पूछत रे कि बताओ का करे, कहली उजर साड़ी पहनलो फाटल पहनी हो आ कोप भवन में ढुक जा, पहले के मेहरारू रूसा सपना बोला मुआ से तो कोप भवन में ढुक जा सब। एक घड़ी कौन भवन हो गई लाग लगावन भवन, मुसमुआनी खा के सुत जा ऊ भवन, फसरी लगा के भवन, पहले के मेरे रूसा सा तो कोप भवन में ढुक जा सब। आ राजा दशरथ भी के कई से उतने प्रेम करस। मंथरा सिखौले रह के तार दूगो वचन बाकी बरानी देवासुर संग्राम जब जीतो रहन राजा दशरथ तब वचन देले रहन तारा के मंगबू तो पूरा कर दे। आज उस समय आ गई बाकी मांग लो ना तो दूध के माछी बन जाएगी। तो का करे के चाहिए तो उजर साड़ी पहन लो आ कोप भवन में रूस के बैठ जा। राजा दशरथ तारा से इतना प्रेम करेले कि खोजत खोजत पहुंच जाई है। यानी राम के राजा बने के तैयारी होता। उन्हें राजा दशरथ देखो तारे की कोशिला लौकतारी, सुमित्रा लौकतारी, और रानी के कोई कहां गए खोजत खोजत गइल बड़े कोप भवन में देखो तारी तो लगे रोल बनौले भी जाके पूछो तार का पूछो तार तो काहे बैठल बैठल अरे बड़ू मनवा मारी काहे बैठल अरे बड़ू मनवा तारे के केहू बोलले बा बोल तारे के केहू डटले बा कह अभी ये फैसला कर दे बाकी रूसम अब बोल बबुआ के महता अरे काहे बैठल बारू बनवा मारी काहे बैठल
तारे के केहू बोलले बात तो कहो बोलो बोलो अरे कहो कोना राजवा के राज से निकाल दी राज से निकाल दी कहो कोना प्राजवा के राजवा बना दी यदि तू ऐसे करब तो लोग का कही देखी ताना अरे मोरी है रे तिवारी देखी ताना मोरी है तिवारी अमोल बबुआ के महंगा रानी से पूछो तरन के बताओ तारा का चाहिए बोलो रानी कह तरी के रौरा याद करी उ दिन देवासुर संग्राम में रौरा हमरा के 2 वचन देले रहे आज मांगतनी पहिला बर का मांगतरी कि पहिला बर भरत के टीका मतलब राम राजा ना भरत राजा और दूसरा बर तापस भेष विशेष उदासी 14 वर्ष राम वनवासी हाँ सही बात है उल्टा हो गई अब राजा दशरथ की बात सुन ले छाती पर मुका मार के कई के गरियावे लगले का कहत कि मरलू तो अरे मरलू ए तिरिया अछतिया में हो राजा भरत सपना देखले कि हमारा गांव में कुछ ना कुछ जरूर गड़बड़ बा ननिहाल से अयोध्या पहुंचल तो देखो करे कि पिताजी नहीं खन हमारे सुशील के तरफ से आशीर्वाद मिला पिताजी नहीं खन पता चलल गांव घर में गुरुजी लोग से कि राम तो वनवास गइल बड़े ओइसे भरत जी का कहलन पायनवा पायनवा अरे पायनवा हो तो कहला भरत जीवन के अरे पायनवा हो कहला भरत जीवन चलत रहतिया सोचत बड़े पतिया चलत रहतिया सोचत बड़े पतिया अरे कब होई है भैया से भैया अरे मिलनवा हो तो कहले भरत जीवन के गंगा
के तट पर पहुंचले हाँ सरजू तट पर पहुंचले हाँ लोग कहल की है तार केवट हवे ये जन भैया के हो पार पहले पहुंचैले बड़े ओ जे भरत जी आग्रह कहते का कि केवट के जतिया हमारा अरे भैया के संगतिया उनकर बतिया सुन के अरे की भरत जी पट के लसी उनकर बतिया सुन के भरत जी पट के लसी उनकर बतिया सुन के कौन रे रहतिया गईली तीनों हो मूर्तिया उनकर बतिया सुन के अरे रहतिया लइले तीन हो मुरतिया उनकर बतिया सुन के हाय हाय सीता संग भैया रघुवीर उनकर बतिया सुन के भैया रघुवीर उनकर बतिया सुन के सीता संग भैया रघुवीर उनकर बतिया सुन के भैया रघुवीर उनकर बतिया सुन के राम जी के भेंट हो गई कमे समय में तो कहलन कि हारल खेल हमरे के जितावत रहला हा एगो काम करो कि हमके अरे बने रहे तो घर जा हमार भैया जी हमके बने रहे तो घर जा हमार भैया जी सतारू धन संगे हम मन में रहब हरदम कि राखबी भाई के दुलार हो हमार भैया जी नहीं फिर बयना चलेला हमरो के साथ हमारा बाबूजी तोर से आशीर्वाद मिलल जैसे अरे जैसे तीन वैसे चार हो हमार भैया जी तीन वैसे चार हो हमार भैया जी घाट से सीखे अब एगो सोहर गा दी ओकरा बाद तहारा दे।